देवता हो। ऐसे हमनी के अग्नि में जितना होम करी ले सब शंकर जी के मुंह में चल जाला। ऐसे अग्नि के लाते ना छुए के चाहिए, अग्नि के मुंह से ना फूके के चाहिए, अग्नि में अशुद्ध वस्तु ना डाले के चाहिए। अग्नि शंकर जी के मुंह हुवन और का हुवन कितन रात बोल कहते अब हो काल कराले महादेव जी। शंकर जी के आंख के पलक गिर जला तो रात हो जाला, पलक उठ जला तो दिन हो जाला। ओठना और लोभ हवन अजीब वरुण देवता गुप्तेन्द्र नर कहते सास मरुत देवता तय अहंकार शिव बुद्धि ब्रह्मा जी कहले महादेव जी। शंकर जी के अहंकार शिव हवन, बुद्धि ब्रह्मा हवन, क्रोध रुद्र हवन, हंसी माया हई, मन चंद्रमा हवन, शक्ति दुर्गा हई, आत्मा गणेश हवन और चित्त विष्णु हवन। सगरो देवता शंकर जी के अंदर बड़े। सृष्टि पालन परले राउर तीन मनोरंजन रोज अभिनंदन करेले सुखन। सृष्टि बनावल पालन कइले बिगाड़ दिया। शंकर जी के 3 गो मनोरंजन है। मन ना लगेला तो सृष्टि के रचना करीले, दिन भर वही में खेली जब सुते के मन करेला तो तीसरा आंख खोल दिले, दुनिया जल जला आराम से सुत रहिले। यही से व्यास जी लिखले बनी कि जदा च देव जागृतम तदा तो जगतम। जबले शंकर जी जागल रहिले तबे नहीं दुनिया रहेला। जदा च शांत लयम तदा तो प्रलयम। जब निद्रा में लीन हो जाइले तो दुनिया प्रलय हो जाला। जम्हाई ले लीले तो यानी उखड़ जाला, छींक दिले तो भूकंप हो जाला। तब सृष्टि अरे दिन के उजाले महादेव जी। महादेव जी तो सगरो देवता पूजा वह शंकर जी भगवान के काम खातिर बानर कुल में जन्म लेने, जकर नाम पड़ल हनुमान। हनुमान जी भगवान के बड़ा प्रिय भक्त हैं। जहाँ कहीं कीर्तन के प्रोग्राम होला हनुमान जी सबसे पहले वहां आइले और सबसे बाद में जाइले। इहो आइल होखे ऐसा हनुमान जी के सुमरन कई जरूरी बा। भक्त कहता रे कि कोई से के रहू
वीर हनुमान